जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है आज के मोर नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज थोड़ा लेट में सूत के उठे रहे हों, 10:30 के आसपास सूत के उठे रहे हों संगवारी हो। और अभी लगभग 11 बजत है और लगभग 5 दिन के बाद मैं वीडियो अपलोड करे हों संगवारी हो। कल वीडियो अपलोड करे हों, जाके देख लिहा। और आज के बाद अब डेली वीडियो अपलोड करहूँ संगवारी हो, शॉर्ट वीडियो भी अपलोड करहूँ। और आज सुरेंद्र भांचा के हरदियाही है संगवारी हो, तो हरदियाही देखे भी जाबो, हरदियाही में नाचे भी जाबो। तो बने रहिहा संगवारी हो वीडियो में। अभी मोला ड्यूटी जाए बर हे, सेकंड ड्यूटी है। और अभी मैदान ती आ रहे हैं संगवारी हो, देख सकत हो तो पानी टंकी है मैदान। तो ठीक है संगवारी हो, बने रहिहा वीडियो में, आगे देखाहूँ तुमन ला का का होने वाला है तेला। तो संगवारी हो, कबाड़ी वाला घूमत हवे, लोहा टीना बेचे वाला। लइका मन जात हैं स्कूल। और संगवारी हो, अभी मैं हा छोटू मन के घर आए हों, का ओमन के यहाँ शादी होने वाला है, तो ओमन के शादी के सामान के लिस्ट बनाए बर आए हों संगवारी हो, बना दिहा कहत रहिन हे। तो चलो ठीक है संगवारी हो, लिस्ट बना के आत हों, ओकर बाद में लिस्ट बना लेथन, ओकर बाद में फिर देखाहूँ तुमन ला। गाड़ी के चाबी निकाल लेथों संगवारी हो, बने रहिहा संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, अभी मैं ड्यूटी आ गे हों और सेकंड ड्यूटी रही संगवारी हो, ड्यूटी आ गे हों। तुमन ला गाड़ी घोड़ा ल देखात संगवारी हो, गाड़ी घोड़ा चालू हो गे हे। देख सकत हो संगवारी हो, गाड़ी चालू हो गे हे। वो पीछे में हमर फेस चलत हे, ओबी के और कोयला के एक साथ चलत हे। और गाड़ी यहाँ खाली होत हे संगवारी हो। अभी मैं रोड बनवाए जात हों, फोन आ रहिस मोला, रोड बनवाए बर हे ऐसे कहिके। जात हों संगवारी रोड बनवाए बर, और तुमन बने रहिहा वीडियो में, तुमन ला देखाहूँ कि रोड कैसे बनाथे, कैसे चलथे। बने रहिहा संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, एमा बोल्डर फंस गे हे, तो ओला निकाले जाही अभी ड्राइवर ह। बोल्डर फंसे में दिक्कत ये हे संगवारी हो कि टायर ला फाड़ देथे, पंचर कर देथे, ब्लास्ट कर देथे, तो ओला समय समय में निकालते रहना चाहिए संगवारी हो। तो अभी जात हे, गैरेज जात हे संगवारी हो, अब कि निकालना जरूरी है। तो देख सकत हो संगवारी हो, ऐसे करके रोड बनत हे। ये वाला पुराना रोड है संगवारी हो, ओकर ऊपर में हमन दे मिट्टी बिछाते बिछाते जात हन अभी। गाड़ी खाली होत हे संगवारी हो, और डोजर चलत हे। ये वाला रोड खराब हो गे संगवारी हो, देख सकत हो, पूरा गड्ढा गड्ढा हो गे रहिसे, तेकर नाम से ऊपर में मिट्टी बिछाते बिछाते आत हों अभी मैं। वहाँ से मैं मिट्टी बिछाते बिछाते आत हों संगवारी हो। अब अभी और आगे तक जाना है, वहाँ तक पूरा आगे तक जाना है संगवारी हो, ऊपर जाना है अभी। और ऊपर तो बाद में जाहूँ संगवारी हो, लेकिन अभी जहाँ से गाड़ी आत हे ना, वो साइड ला पहली मोला मिट्टी भरते भरते आना है। ये रोड ला पहली कंप्लीट करना है, फिर आगे के सोचना है। तो संगवारी हो, एक साइड से रोड बना दे हों, देख सकत हो, ये रोड चालू हो गे संगवारी हो, ये वाला रोड ला बनात रहे हों अभी मैं। और ये रोड चालू हो गे संगवारी हो, गाड़ी मतलब जाए के शुरू हो गे हे, देख सकत हो, गाड़ी जात भी हे संगवारी हो, गाड़ी आत भी हे। ओकर बाद में वही वहाँ से पकड़ के अभी मैं हा बगल वाला रास्ता ला भी बना के चालू कर दे हों संगवारी हो। बगल वाला रोड है, रोड सिंगल ही रोड है संगवारी हो, लेकिन आधा आधा करके बनात हों। ये वाला रास्ता ला बना के चालू कर दे हों संगवारी हो। ठीक है संगवारी हो, बने रहिहा वीडियो में, वीडियो कैसे लगिस तेला बताइहा मोला। तो देख सकत हो संगवारी हो, सेकंड ड्यूटी आए हों और रोड बनाने वाला काम चलत हे संगवारी हो। एक साइड ला बना दे हों संगवारी हो, ए पारा बन गे संगवारी हो रोड, सामने बचे हे। पूरा रोड रही संगवारी हो, एकर आधा आधा करके बनात हों, बाकी एक साइड से बन गे, दूसरा साइड से बनात हों अभी मैं। और डस्ट बहुत ज़्यादा उड़त संगवारी हो, देख सकत हो पूरा भर गे, खदान भर गे संगवारी हो डस्ट में। कैमरा में पता नहीं संगवारी हो दिखत हे नहीं दिखत हे, बाकी मोला दिखत संगवारी हो, और कैमरा में पता नहीं संगवारी कितना दिखत हे। और ये जो खदान है संगवारी हो, खदान के ऊपर में वो जो वाला हिस्सा दिखत हे, ओकर ऊपर में संगवारी हो मेन रोड है हरदी बाजार के। तो हरदी बाजार तो पूरा भर गे होही संगवारी हो आज। और बाकी देख सकत संगवारी हो, एहर हे गेवरा खदान। और रोड बनाए वाला काम चलत हे संगवारी हो। मोर साइड में डस्ट अभी कम उड़त हे। ये रोड जल्दी कंप्लीट करके जाए बर हे संगवारी हो, ओकर बाद में अब अगर वीडियो पसंद आही संगवारी हो, लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। अब मोर फुल वीडियो भी आए संगवारी हो यूट्यूब में, तो जाके मोर व्लॉग वीडियो ला भी देख लिहा संगवारी हो। तो संगवारी हो, ड्यूटी ले घर आ गे हों मैं हा। सेकंड ड्यूटी रहिस हे, 10 बज गे हे संगवारी हो, 10:30 बजे, 10:30 के आसपास होवत हे संगवारी हो अभी। अउ आ गे हंव संगवारी हो घर, जल्दी आ गे हंव आज, काबर कि आज सुरेंद्र भांचा के हरदियाही हे, तो हरदियाही में भी जाना हे संगवारी हो। हल्दी खेले जाए बर संगवारी हो, थोड़ा बहुत नाचना भी हे, काहे गुदुम बाजा लगे हे, तेकर नाम से संगवारी हो जात हंव मैं हा। अउ छोटी गे रहिस संगवारी हो, छोटी ह आए गे हे। गे रहे ना जी हरदी खेले? हरदी खेले गे रहिस संगवारी हो छोटी ह। आगे जात हंव संगवारी, महूँ जात हंव। तो अउ हल्दी वाला वीडियो ला मैं हा अगले वीडियो में डालहूँ संगवारी हो, हल्दी के, हल्दी खेले वाला ला। ओकर एक ठो अलग से वीडियो बनाहूँ, तो वो वीडियो तुमन ला कल देखे ला मिलही संगवारी हो। आज तो, आज के ब्लॉग ला इकरा खतम करबो। अउ बने रहिहा संगवारी हो वीडियो में, अगर वीडियो पसंद आही तो लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। अउ ज़्यादा सब्सक्राइबर नहीं हे संगवारी हो मोर वीडियो में, मोर चैनल में, तो फिर सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो, वीडियो लाइक कर दिहा। अउ आज के ब्लॉग ला इही करा खतम करत हंव संगवारी हो। तो बने रहिहा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।